ते जणो 3 दिन तो शेर हागे जगह पड़ियो रियो। और देखी रे भूखो मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। अने कोई उपाय करणो पड़े। हाँ। शेर असला जी बैठो हुयो। अरे। कने पड़िया था कपड़ा। कपड़ा। सींतरा। अरे। पगों रे पलेटिया, भागोड़े आदमी ने प्लास्टर करे। अरे। जो पाटा बोंद शेर होयो बैठो। अरे। फूंक देन धके पग दे। पग धरे। फूंक देन धके पग धरे। धरे। यूं करते करते 1 किलोमीटर गयो। अरे। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। खमा। बोंदरे के कोई साधु आवे, कोई पाखंडी आवे। अरे। कने आवे तो पूछो परो। हाँ। वो गूंदे रे झाड़ रे नीचे गयो। अरे। बोंदरो पूछे शेर ने। अरे। कि थे कई अखाड़े रा, कई मठ रा, कई संप्रदाय रा संत हो? संत हो। आन यूं फूंको दे देन पग कीकर धरो न पगों रे पाटा कीकर बोंदिया? बोंदिया। जणो शेर के। अरे। किने? बोंदरे ने। बोंदरे ने। के मैं हों संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। ए मैं हों संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। अरे फूंक देन पग यूं धरो, मर जाई थारे जैड़ा बापड़ा जीव। जीव। ए बोंदरा, फूंको यूं दो। हाँ। कोई कीड़ी मकोड़ी आवे तो फूंकूं उड़ जावे। पाप नी वे। हाँ। अन पगों रे पाटा बोंदरा यूं बोंदियो, थारे जैड़ो कोई जीव पगों नीचे आ जावे। हाँ। तो कपड़े रा पाटा बोंदियोड़ा उण जीव रे लागे नी। लागे नी। ओ हो हो, बोंदर के एड़ा संत है। अरे। नीसा परा उतरो। हाँ। चार परखमा परी लगाओ। अरे। चरणों में शीश परो नमाओ। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। बोंदरो गूंदे रे झाड़ूं नीचे उतरियो। अरे। शेर है ओंखों मीसन बह गयो। हाँ। एक परखमा तो ठेठ बोंदरे अळगे में लगाई। लगाई। के बेटो कोनी धोखो ही नी वे। हाँ। शेर ओंख ही नी खोले। अरे। बीजोड़ी परकमा में थोड़ो बोंदरो नेड़ो आयो। नेड़ो आयो। तीजोड़ी परकमा में भळे थोड़ो नेड़ो आयो। चौथोड़ी परकमा लगान बोंदरो दंडोत करणारू, नमस्कार करणारू, शेर रे धके होयो लोंबो। अरे। अन शेर फट अड़बस में पकड़ियो। खमा। अन बोंदरे रे कोनों रा ढकण खुलिया। खुलिया। बोंदरे के बेटो आपे कर मौत रे मुंडे आयो रो। आयो रो। हमें ओ बेरी कदी छोड़े। छोड़े। कई साधु देखने सेवियो, निकल गयो धूळ। धूळ। अन साधु देखने सेवियो, निकल गयो धूळ। अरे बोंदरो मन में घणो पिस्तावियो, मैं घर जावणो मूळ। अब कोई राम जी बसावे तो बचो। पण अपणे मारवाड़ में असला जी केवत है। अरे। मारण आळे उतारण आळो बत्तो वे। भगवान सद्बुद्धि दीनी। अरे। बोंदरे ने सद्बुद्धि दीनी, बोंदरे के बेटे पकड़नारू जाळ कियो। अरे। तो अपणे जाळ करो। बोंदरो है अड़बस में जलीजड़ी बाको भान हा, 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 हा करन हस्यो। अरे। हस्यो न सिंह ने बहम पैदा हुयो। खमा। शेर के रे लाखों जीव मार दिया। हाँ। माथे बाल है इता जीव खत्म कर दिया। खमा। पण कोई जीव हसियो कोनी। किणी छोड़ावणी कोशिश करी। हाँ। किणी जोर कियो। अरे। कोई बापड़ो रोयो ही है। हाँ। ओ एड़ो हसे कीकर? कीकर? इने पूछो परो पसे डाडो मां जोर दे। अरे। पूछे रे बोंदरा। अरे। एड़ो राजी कीकर होयो? खमा। एड़ो हसे कीकर? कीकर? अठे थारो ब्याव को हुवे ने। हाँ। शादी को हुवे ने, अठे थारी मौत है। अरे। बोंदरो के आ तो थे कहूं को, मने कास में दिए दियो दिए मारी मौत है। अरे। तो यूं हसे कीकर? कीकर? बोंदरो के मैं कोई एक गुरु किया था। हाँ। बापजी ने। अरे। मांगू गिरी जी ने। खमा। देखो के मांगू गिरी जी मारे गुरु महाराज मने कह्यो तो। अरे। के बोंदरा। हाँ। कदी ये मौत नेड़ी परी आवे। अरे। तने ठा परो पड़े भाई मौत हमें नेड़ी है। खमा। तो कदी जोर मती करजे। अरे। परो जाई मगरमच्छ रे जमारे। जमारे। ठीक बोंदरे शेर कोन ढीला मेलिया। अरे। कि भळे थारे गुरु महाराज कई कह्यो। हाँ। कि हवे। अरे। कई कह्यो कि बेटा मौत नेड़ी आ जावे। अरे। तने पतो लाग जावे। खमा। तो कदी रोजे मती। खमा। परो जाई नरक द्वार में। अरे। शेर के रे थारे गुरु भळे कई कह्यो? अरे। कि हवे। हाँ। कई कह्यो कि बेटा मौत नेड़ी आवे। हाँ। तने पतो परो लागे। अरे। तो कदी दांत मती भीड़ दे। भीड़ दे। परो जाई घेटे रे जमारे। अरे। घेटिये ने दुर्गा जी कुत्तो पकड़ी ने। हाँ। जण बेटो दांत भीड़ी पण मैं को करे। अरे। दांत मती भीड़ दे, परो जाई घेटे रे जमारे। हाँ। तो के थारे गुरु भळे कई कह्यो? अरे। कि हवे। कई कह्यो कि बेटा मौत नेड़ी आवे। अरे। तने पतो परो लागे। हाँ। तो खूब परा हसणा। हसणा। जको अमरापुर में धसणा। शेर के रे बोंदरा। अरे। 3 दिन मने भोजन मिलियो कोनी। मारो घोंटो भेळो हो गयो। हाँ। थू पकड़ायो तो मारे घोंटे उतरे कोनी। अरे। अन मने ठा पड़ गयो मौत मारी आई री। आई री। अन थारे कहणे हूँ ही परो हसूं तो। अरे। तो बोंदरे के ऊपर दोयों री हाथ परो वे। खमा। दोई भेळा भेळा अमरापुर में परा धसो। धसो। हमें ते दिनों शेर है असला जी बाको फाड़। अरे। हा, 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 करन हसियो। खमा। अन बोंदरो अड़बस मूं निकलियो धूड़ थारे थारे। अरे। हागे गूंदे री डाल जान बैठो। बैठो। अन बोंदरो आंखों सोले। अरे। रोवे। हाँ। शेर के रे बेटो ओई जाळी है। हाँ। जठे हसणो हो। अरे। उठे तो रोयो। रोयो। हमें जके हसणो है, उठे जान रोवे। रोवे। आ कहूं भला? अरे। पूछ्यो रे मारूं भागोड़े हूं हमें ऊपर आईजे कोनी। उठे क्यों रोवे तू? हाँ। बोंदरो के जलन सूट गयो जगे रे रोणो को आवे। अरे। तो कानो रोणो? हाँ। बोंदरो के हूँ भगवान हूँ प्रार्थना करूँ। खमा। राम जी हूँ प्रार्थना करूँ। अरे। हे भगवान, थोरो कोई जप करे, तप करे, थोरो भजन करे, थोरी माळा फेरे। अरे। एड़ा साधु थोरे घरे आवणे खपे। अने बोंदरो शेर ने के थारे जेड़ा पाखंडी भगवान रे घरे जावणे खपे, जको मने रोणो जके रो आवे। अरे। के थे हो संत परमार्थी, जोणे थोरो अंत। अंत। अरे हूँ तो मारे छूट गयो ने कोई पकड़ाई जाए भोळा संत। संत। अरे। देखे केवे? P low. Ram नाम की औषधि और खरी नीत से खाय। एक विघन की क्या कहूं तो करोड़ विघन टल जाय। एक विघन की क्या कहूं भाई, करोड़ विघन टल जाय। तुलसी राम नाम में, अरे रती न हाले खोट। बाळ सरायो रैण का, जद पाणी री बंधी नी पोट। तुलसी अपने राम को और खीज भजो सा ही रीझ। धरती पड़िया ऊगसी वे उल्टा सीधा बीज। धरती पड़िया ऊगसी वे उल्टा सीधा बीज। गोस्वामी तुलसीदास जी महाराज के, तुलसी अपने राम को, इको कम राखो। तुलसी अपने राम को खीज भजो सा ही रीझ। अरे। और धरती पड़िया ऊगसी भाई उल्टा सीधा बीज। राम जी रो नाम तो दुर्गा जी उठते बैठते आठ पौर 64 घड़ी में आप लेता ही रहो। के काम करो ओदर भरो, मुख से सिमरो राम। राम। अरे एड़ा होदा मिले कोनी, भले करोड़ खर्च लो दाम। राम जी रे नाम में वा ताकत है। अरे। अन राम जी रे नाम में तो एक रत्ती। हाँ। रत्ती कितनी वे? अरे। 1 तोले रे वजन में सिन्नू रत्ती वे। अरे। सिन्नू रत्ती वे 1 तोले रे वजन में। हाँ। इतनी छोटी रत्ती वे। अरे। राम जी रे नाम रो तो उण रत्ती रे चौथे भाग रो ही ते दिनों है खोट नी हाले। हाँ। तुलसी राम नाम में भाई रत्ती न हाले खोट। खोट। अरे बाळ सरायो रैण का, जदे पाणी री बंधी नी पोट। पोट। देखियो भी, रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे नी पति को। खमा। अरे रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। अरे कवि दान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति। रति को। जामदक ऋषि आया। अरे। जिकों री लुगाई है नी। हाँ। वा नदी माथे तळाव में पाणी जावता जण बर्तन लेन को जावता, कोई घड़ो मटकी लेन को जावता। तो? ओढ़नो वे नी, ओढ़नो। अरे। आपरे ओढ़ने रे मों गोंठड़ी बांधन, पाणी री पोट बांधन लेन आवता। अरे। आप देख लो कितो सती। सत तो। सत कितो तो। हाँ। ओढ़ने रे मों पाणी री गोंठड़ी बांध लेन आवता। अरे। एक दिन नदी रे पाणी रे मों कोई बाल आयो मूस रो। अरे। मिनख रे मूस रो बाल वो हाथ में लियो। हाँ। और रेणुका जी उण बाल री प्रशंसा करी। अरे। उपमा करी। हाँ। ओहो हो, एड़ो कुण मिनख है? अरे। जेके रे एड़ो मूस रो बाल। खमा। खाली बीजे मर्द री मूस रे प्रशंसा कीनी बाल री। अरे। रेणुका जी पाछो ओढ़ने में पाणी री गोंठड़ी बांधण गया, उण ओढ़ने में पाणी रुकियो कोनी। अरे। जणो के तुलसी राम नाम में भाई रति न हाले खोट। खोट। अरे बाल सरायो है रैण का, जदी पाणी री बंधी नी पोट। पोट। तो लिखे महात्मा एक वाणी में कहवे है।